जिला उपाध्यक्ष माननीय श्री विक्रांत सिंह जी उपस्थित हैं। मैं समय को ध्यान में रखते हुए सीधे आशीर्वचन के रूप में सीधे आज आशीर्वचन के रूप में दो शब्द के लिए सर को निवेदन करना चाहता हूँ। जोरदार ताली के साथ स्वागत अभिनंदन करें भाई। अरे, अबे लंडू, एमे चघ जाबे का, एक साइड हो जा न रे, ऐसे। कहाँ यार, तभी है। थोड़ा जोरदार जयकारा लगा। चल लगा दे, चल लगा दे। बोलो दुर्गा मैया की, भारत माता की, बोलो सियापति रामचंद्र की। हमर पिपरिया वार्ड में 2 दिन के हे, 2 दिन के जस झांकी प्रतियोगिता के उद्घाटन समारोह में हमर साथ उपस्थित हमर वरिष्ठ नेता, मंडल के अध्यक्ष आदरणीय अनिल अग्रवाल जी, हमर गांव के बहुत ही सक्रिय पार्षद भाई गिरवर पटेल जी, हमर सहयोगी साथी भाई चेतन निषाद जी, श्री तुलाराम साहू जी, गोलू भाई, गणपत पटेल जी, जीवेश वर्मा जी, भारत साहू जी, परमानंद पटेल जी, अनिल पाल जी, लोकेश वर्मा जी, अजय जी, दानी जी, निर्मल, मुकेश पटेल जी, निर्णायक मन में अंशुमन वर्मा जी, रामकुमार पटेल जी, फुहार सर जी, हमर साथी भीषम साहू जी घलो बैठे हे, कीर्ति वर्मा जी, भोज कुमार साहू जी, ओमकार पटेल जी, जीवन पटेल जी, दुलेश्वर पटेल जी, अशोक साहू जी, बाकी मन माफ करो भाई, सबो झन सियान मन के नाम नहीं लेत हूँ। बोलो भारत माता की। आप सब ला बहुत बहुत बधाई देत हूँ। अभी धार्मिक आयोजन लगातार गांव मन में हमन घूमत हन और पिछले 10 दिन से हमर मन के एक ठन काम रही है, सवेरे 8 बजे जाओ, रात को 9-10 बजे तक के हर गांव में भागवत के आयोजन, जस प्रतियोगिता, रामचरित मानस या अन्य कोई धार्मिक आयोजन होत हे। और 10 दिन से हमन गांव-गांव घूमत हन, लेकिन शहरी क्षेत्र में ये पहला कार्यक्रम है, जेन पिपरिया में पिछले साल भी, ओखर पिछले साल भी, मोर ख्याल से तीसरा वर्ष है का? कौन से वर्ष? दूसरा वर्ष है। एक बार जोरदार ताली बजा के हमर आयोजन समिति के लिए। का हे, बात नहीं कहे जाथे कि शहर में आयोजन कराए में बड़ा कठिनाई होथे, काबर कि धार्मिक आयोजन मन में ज्यादा पब्लिक नहीं जुटे, लेकिन हमर पिपरिया ऐसे वार्ड है, चाहे जेन भी कार्यक्रम कराथन, ओमे भरपूर सहयोग मिलथे। अभी पूरा देश राममय हो गए, राम भगवान, काबर कि अयोध्या में ओखर एक बड़े मंदिर के निर्माण होना है। महतारी मन जानथो नहीं, अयोध्या मंदिर बनना है तेला, ओखर लड़ाई जानथो, 500 साल पुराना के। हमर मन के 10 ठन पुस्ता बीत गे होही कि अयोध्या में राम के मंदिर के निर्माण होना चाहिए, नहीं हो पाइस। केस गिस सुप्रीम कोर्ट तक के, सुप्रीम कोर्ट ये बात के आदेश करिस कि अयोध्या में राम के जन्म हो हे और मंदिर के निर्माण वहीं होना है। और आज अयोध्या के जब मंदिर के निर्माण की बात आत हे, तो पूरा हिंदुस्तान राममय हो चुके हे। और हम सबके लिए ये बात की खुशकिस्मती है कि जब हमर आगे के पीढ़ी ह सुरता करही कि कौन जमाना में राम मंदिर के निर्माण हो रहिस हे, ओमन बताही कि हमर मन के समय में हमन अपन आँखी में देखे हन वो राम मंदिर के निर्माण होत हुए। आने वाला समय में हम अपन तरफ से ये कोशिश करन, भले 10 रुपया दान हो, भले 100 रुपया दान हो, जेन भी आपके इच्छा शक्ति है, आपके तरफ से एक ठन ईंटा वो राम मंदिर में लगना चाहिए। लगना चाहिए कि नहीं लगना चाहिए? लगना चाहिए। तो आने वाला समय हम सबके लिए एक बहुत अच्छा समय होत हे। राम मंदिर के जहाँ निर्माण होत हे, जस के प्रतियोगिता होत हे, आप सब ला ये बात के धन्यवाद देत हों कि 5 साल नगर पालिका के अध्यक्ष रहे ना, पहली ये गांव हा पंचायत में रहिस हे, और 5 साल नगर पालिका से जब जोड़ेन, तो मैं ये बात कह सकत हूँ कि ये गांव, ये वार्ड के एक एक गली के कंक्रीटीकरण के काम हमर समय में हो हे। ये रास्ता में आप रह नहीं सकत रहे हो, अतेक ज्यादा चिखला ये पूरा गांव में रहत रहिस हे। एक भी वार्ड, एक भी गांव के गली हा साफ सुथरा नहीं रहिस हे, सब जगह चिखला रहिस हे, सब जगह, जतका जगह हमन वोट मांगे गे रहेन। और 5 साल ये बात के प्रण लेके चले रहे कि गांव घर के गली गली में बिजली के लाइन रही, लाइट चकाचक रही, रोड आपके बहुत शानदार रही। आप यहाँ से लेके वहां तक के रोड में पहले सुरता करो, आँखी ल मूंदहू तो पुराना सुरता रोड, कि 15 मिनट लगे यहाँ तक आए में, तक गड्ढा रही। और ये वाले गली है, सेठ जी वाले गली है, काय गली कहाय एला? सबसे खराब गली तो यही है। ओकर बाद अंदर के सब गली, बहुत सारा काम करे के अवसर आप सबके आशीर्वाद से मिले रहिसे। आने वाला समय में भी अच्छा अच्छा काम ला करबो। एक ठन पुलिया निर्माण बचे हुए है, मोला सुरता है, एदे डहर के पुलिया, ओहू ले काय कहिथे? राजघाट कहिथे? हाँ, मोर जमाना में आप मन मांग करे हो, लेकिन ओला ये समय तो शायद कोई काम नहीं हो पाइस, लेकिन आने वाला समय में वो राजघाट के पुलिया के निर्माण ला घलो हम ही मन कराबो। ये बात के ये पावन मंच में आप सब ला मैं वादा करत हूँ। आप सब ये धार्मिक आयोजन में हमला बुलाए हो, सूर्या के साथी, सूर्या के भाई हो, सूर्या के साथी मन ला 10 मिनट मोर मारे बैठे लगे, तेकर लिए क्षमा चाहत हूँ। बस आप मन के कार्यक्रम के बीच में ज्यादा बाधक नहीं बनत। आप सबके आशीर्वाद, आप सबके सहयोग और आप सबके प्रेम अइसने परिवार के भाव में अपन बेटा समझ के हमेशा मिलत रहे। पिपरिया हमारे लिए बहुत ही सम्माननीय वार्ड है। ये वार्ड में हमेशा सहयोग मिले है, नौजवान मन के भी, सियान मन के भी, महतारी मन के भी। आप सब ला प्रणाम करत हुए आज के कार्यक्रम में आयोजन समिति बलाय हे, ओकर लिए मैं धन्यवाद देत हूँ। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद श्रीमान।